बारा रे जतनम से हमहू बेटा वाके पोसली हो रामा, बेटा वाके पोसली हो। कहियो ना बेटावा मैया के पुकारल हो राम, कहियो ना बेटावा मैया के पुकारल हो राम। उमाई बबुआ के जब जन्म देलस तो बड़ा खुश हो गई, कहला कि हमरा पास एगो बेटा आ गई। लेकिन वो बेटा थोड़ा बड़ा होइल बा त का कहता, ए माई सब कोई के बबुआ होटल में बैठ के खाना खाता, हमहू खाई। अपन दूल्हा से कह दिया कि राउर घर भी के आ चाहे दुआर, हमर बबुआ होटल में खाना खाई। तो कह तरीका कि बारा रे जतनम से हमहू बेटा वाके पोसली हो रामा, बेटा वाके पोसली हो। आ कहियो ना बेटावा लड्डू खिया वाले हो राम, कहियो ना बेटावा लड्डू खिया वाले हो राम। बारा रे जतनम से हमहू बेटा वाके पोसली हो रामा, बेटा वाके पोसली हो। कहियो ना बेटावा मैया के पुकारल हो राम, कहियो ना बेटावा मैया के पुकारल हो राम। आ जब थोड़ा बड़ा भइल बा त कहता कि माई मार्केट में फटल जींस बिकता, आ बड़ी महंगा बा, हम फटल का जींसवा हम पेन हम। फिर गइल भी अपन पति के पास आ कहतारी कि राउर घर भी के आ चाहे खेत, हमर बबुआ जींस पेनही। कोना भाव से कहतारी कि बारा रे जतनम से हम बेटा वाके पोसली हो रामा, बेटा वाके पोसली हो। आ कहियो ना बेटावा 5 गज बस्तारावा तेलन हो, रोना नहीं है। कहियो ना बेटावा 5 गज बस्तारावा तेलन हो राम। बारा रे जतनम से हमहू बेटा वाके पोसली हो रामा, बेटा वाके पोसली हो। कहियो ना बेटावा मैया के पुकारल हो राम, कहियो ना बेटावा मैया के पुकार। आ जब बबुआ बियाह जोग भइल बा त कहता कि ए माई हमरा संगे वाला के सबके बियाह हो गेलो, हमरो करा दे। कहता कि ए जी हमरा ऐसन पतोह ला के दी हो कि अंधेरा घर इंजोरा हो जाए। त कहतारी कि तोहरे त राज बा, तोहरे सरकार बा, तू जे कहबू वही होई। गइल बा कनिया लेके आइल बा बेटा त का कहतारी कि बारा रे जतनम से हमहू बेटा वाके पोसली हो रामा, बेटा वाके पोसली हो। मैया के आचरवा बेटावा छोड़ देलन हो राम, मैया के आचरवा बेटावा छोड़ देलन हो राम। ए भैया कहतारी कि जब से पतोह आइल बिया तब से बेटा के शकल देखला हमरा कितना दिन हो गए, पता न कहाँ कहाँ चल जाता। साल भर में 9 महीना ससुराल में रहेला, अब बाकी 3 महीना बचेला तो टूल पे बितावेला। ए बबुआ तहार शकल देख ले तो हमार प्राण टूट जाई तो समझम कि तर गए। जब माई बेटा के शकल ना देखलस आ माई दुनिया छोड़ के चल गई तो बबुआ ससुराल में सुनल से तो का कहतिया, हमर मैया मर गल। हाँ तहार माई शिवलोक चली गई, उस शिवलोक में जा करके कह रही है कि महादेव मैंने जैसा किया वैसा फल पाया, महादेव मैंने जैसा किया वैसा फल पाया। आपसे मैं दया नहीं मांगती थी बल्कि एक बेटा मांगी थी, उस बेटा से मैं नहीं जुड़ाई। तो कह तरीका सब गोतिया भाई लोग दूसरे बारे तो कहतारी कि जाके हलुआइया घर से लड्डू वाले अवले हो रामा, लड्डू वाले अवले। कहते हैं कि जीते जिंदगी अगर हम किसी को पानी नहीं पिलाएंगे तो मरला के बाद खिलाने से क्या फायदा है। तो मैया अपन बेटावा के मुठिया और दिलन हो आजा बेटावा मैया लड्डू खिया बले हो राम। जाके बजा जवा घर से चूना रिले आवले हो रामा, चूना रिले आवले। मर गेला के बाद सब कोई 5 गज क्या, सब कोई वस्त्र देना चाहता है कि वो मरने वाले हमको भी आशीर्वाद देंगे। तो उस दिन हम लोग भिखमंगा थे, आज हमारे लिए स्कूल है, आज शिव हमारे मास्टर हैं। तो बिना पढ़ाई किए हुए कोई रिजल्ट नहीं मिलेगा। कह तरीका कि आज बेटावा मैया के ओढ़ा देलन हो राम, आज बेटावा मैया के ओढ़ा देलन हो राम, आज बेटावा मैया के ओढ़ा देलन हो राम, आज बेटावा मैया के ओढ़ा। कहते हैं कि प्यार करने से पत्थर भी पसीज जाता है, प्यार करने से पत्थर भी पसीज जाता है। मैंने तो उसको तन से जन्म दिया है, एक दिन तो एक दिन दूध का कर्ज वो भी उतार देता है। बोल सच्चे दरबार की। कह तरीका कि आगे आगे गोतिया हो भैया, पीछे से मोर बेटावा हो रामा, पीछे से मोर बेटावा हो। जब कंधा पे अपनी माँ को लिया उस बेटा तो कहता का कि माई माई तू कहाँ चल गई, केकरा से कहम कि हम ससुराल जाता नहीं। से कह तरीका कि आगे आगे गोतिया हो भैया, पीछे से मोर बेटावा हो रामा, पीछे से मोर बेटावा हो। घूमे घूमे बेटावा अगिया लगा बले हो राम, घूमे घूमे बेटावा अगिया। कह तरीका उमाई शंकर बाबा से कि महादेव आज आप आंख खोल के देख लीजिए कि मैं आज बेटा का सुख भोग ली। चाहे मेरा बेटा कितना भी नालायक था, लेकिन आज मेरा बेटा मुख अग्नि दे के मुझे मुख कर दिया। आज मैंने बेटा का सुख भोग लिया। से कह तरीका कि आज बेटावा मैया के पुकारल हो राम, आजा बेटावा मैया के पुकारल हो राम, आजा बेटावा मैया के पुकारल हो राम, आजा बेटावा मैया के पुकारल हो राम। बोल शंकर भगवान की।